একটা গাড়ি আছে তো এখানে দাঁড়াচ্ছে সাথে আমাকে দাঁড়া আমার প্রতি বাঙালি যে জাতির বিরুদ্ধে কাজ করেছে আমি কি কাজ করছি আমি কোন বাঙালি ক্ষতি করছি না তুই মতো আমি গরমাবাড়ি বাজার থেকে আইতাছি তো এখানে তো নির্জন চক্রবর্তী নামে একজন আমার আটকাইছে এর তো একটা সাথী আসলো আটকাইছে আমার কইতেছে তুমি জাত বিদ্বেষী কাজ কেড়ে করো তাই আমি কইছি কি করি আমার তিপ্রার মতো পার্টি খেলিয়ে করো এই কথা কয়েছিল আমার নাকে মাইরা বাড়ি দিকে সোজা দৌড় মারতেছে পরে কি তা করবো আমার প্রচুর রক্ত বাড়াইতেছে পরে আমি নাকে এক হাতে দৌড়ে এক হাতে বাইক চালিয়ে আমি গরমে বাড়ি গেছি গিয়ে আমার লোকরা কইছে আমার হাসপাতালে নিয়ে যাও পরে তারা আমার হাসপাতালে নিয়ে গেছে অতটুকুই ঘটনা কি আগেও আমার এরা 2-3 বার মারছে আমার বাবারে মারছে আমার বউরে মারছে আমার মারে মারছে বাজারে ফালাই মারছে এইটারও কোনো বিচার পাইছি না তা করে দিকে বিজেপির লোকরা এইভাবে করতেছে আমারে তিনি গরমাই সিনি করঙ্গিসরা বিশিও সিনি খরকসা সাপোর্টার তিপ্রা মথানি নির্মল শুক্লবৈদ্য মিয়া গরমাই করঙ্গি বাজার বন খরকসা কি জানি নাম তার নির্জন চক্রবর্তী তিপ্রা মথা খাই হই তাঙ্গই তিপ্রা মথা খাই নों খরকসা ওয়ানসা বসনি বরंगै नों तांगै तिप्रा मथाना सापोर्ट खायनै मनो बुकुं फाद्रि जायग बुकुं ताबो नों नानरं आं साना मुसुं हायसि तिप्रा मथा बा बीजेपी सीपीएम जे सापाति जानजान जे हामजामान खलायमानो आबनो तुइ कुनो याक्ति सानानि क गया किन्तु आश्रम बारिओ तिप्रा मथा जितिजाक जों ताकबो कुनो खायको सिरिं सिरिं जत्तनो काम कुरुंगै तनिको वहा जुदि खलायना गाय सुंसि खलायनानि कक तमानि किन्तु दिनै तिप्रा मथा जितिजाक हायपनो तिप्रा मथानि बरक दुखुमानाय दङ किन्तु नेक्स्ट टाइम जदि आमो हांगा गाय आंबो निलाखाय तंग्लाक केब न फियो गलाखायसि ताकसु जदि तिप्रा मथा काम कुरुं नायो शान्ति शृंखला नायो नेक्स्ट टाइम जदि आमो हांगा गाय केब न फियो गलाक अब आं सराय सराय कक सावसि पार्टी जानजान हामजमा जे सापान खलायदि आबनि कोनो ऑब्जेक्शन करे कोनो बाधा करे डेमोक्रेसी जतनि राइट्स दङ पार्टी खलायनानि किन्तु कायसे पार्टी खलाय हनै ते कायसे पार्टीनि बरक फाइ बुकुं फाथिरि बुनानि नगो फाइ बुनानि आबो किन्तु आं कुन दिनो गसि नागलाखायसि कुन दिनो गसि नागलाक मनित বিচার माननान नांनाय जदि माइना हांखाय चबा थागै तंगलाक अनेक कबार कदर चलिनाय नेक्स्ट टाइम जदि आमो हायतेसे जे कोनो जागावो आनि मआश्रम बारि एरियावो जदि गतिखाखाय आंनि लाखाय तंगलाक नगा जय तंगलाक अकंनो साना मुजुं हायसि